जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के हमर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। संगवारी हो, अतना सुबह सुबह ठंडी म हमन कहाँ जाए बर निकल गे हन? कहाँ जात हन जी हमन हा? मेला। अउ कहाँ के मेला जात हन ओला जाके बताबो। बताबो। तो ब्लॉग बने तो बने रहू हमर ब्लॉग में कंटिन्यू। अभी ये दे हमन निकल गे हन संगवारी हो, सुबह सुबह के समय है, एकदम ठंडी भी है, ऊपर से पानी, बारिश भी होवत संगवारी हो, पानी भी गिरत थोड़ा थोड़ा। अउ अभी तो कम गिरत है, सुबह गिरत रहिस त हमन तो सोचे रहेन कि नहीं जा सकबो ना जी। हाँ। लेकिन छोड़ दिस, हमन जात हन संगवारी हो। त कहाँ जात हन ओला पहुँच के बताबो, मतलब कहाँ के मेला जात हन, तब बने रहू हमर ब्लॉग में कंटिन्यू ना जी। हाँ। जब हमन गाँव आए बर निकलत रहेन न संगवारी हो, त रास्ता म देखे हन कि शोभा यात्रा निकले रहिस हे प्रभु राम जी के आगमन के तैयारी में। तो वीडियो क्लिप डाले हंव संगवारी हो, देखो। हलकरहा ढंग से पानी गिरे ल धर लिस संगवारी हो, देखा हमन रुके हन अभी। पानी गिरत न जी बहुत, हमन रुके हन। ए देखा संगवारी हो, बहुत ज्यादा पानी गिरे ल धर लिस, त हमन रुके हन रास्ता में। बाप रे, बहुत ज्यादा। हमन अटक जबो लगा संगवारी हो। ए दे, बहुत ज्यादा पानी गिरे ल धर लिस। ए देखा। दुकान म गे संगवारी हो, कुछ लेके आवत हों कहिके। ए दे, तो मैं यहाँ पास बैठे हों, फिर से पानी गिरत रहिस संगवारी हो, हमन फिर से रुक गे रहेन। ए दे, छोड़ी से त जाबो कहिके ना, ए दे फल वल लेवत हों, तहन निकलबो। ए दे हमर गाड़ी। हमन एती बैठे हन संगवारी हो, पानी गिरत तेकर सेती। जाए बर निकले हन कि कहात रहेन, उहाँ आ गे हन। हमन खाना पीना सब खा डरेन संगवारी हो। अब जाथन मेला, त कहाँ के मेला जाथन ओला पहुँच के बताबो, तब बने रहू हमर ब्लॉग म कंटिन्यू। संगवारी हो, हमन पहुँच गे हन मेला। अभी गाड़ी ला पार्किंग म रखे बर के गे हवय। अब ये दे देखा, ये दे, एमन कहाँ, एमन बताही कहाँ आए हो, मेला घूमे बर आए हो ना? ए दे मोर बहिनी मन हरे संगवारी हो, एक झन पीछे मुँह करत हे, ओ दे। ए दे चुलबुल ह बोलत हे, "दीदी जल्दी ब्लॉगिंग चालू कर ना वो, महूँ आहाँ" कहात हे दे, है ना चुलबुल? अभी हमन ह पहुँचे बस हन संगवारी हो, ए दे गाड़ी पार्किंग म लगावत हवय। ए दे संगवारी हो, हमन आए हन मेला घूमे। ओ, ए मेर छोटी अउ ज्योति ना अपन अपन मोबाइल बर कवर लेबो कहिके आए हे। ए दे संगवारी हो, मस्त मस्त कवर हे, देखा ए दे। संगवारी हो, ए दे रंग बिरंग के ढेलवा हे, ए दे लइका मन के कूदे के। चलो, चलो। ए दे देखा। चलो। ए दे, अब हमन घूमत हन, ए दे पापा हे ना पापा। यहाँ दे देखा संगवारी, इतना सुंदर सुंदर कान के हे। ए दे। ए दे चाची हा, अब ये दे शिवम हा, है ना शिवम? गोदना, चुलबुल गोदवा कहात रहिस हे। ए दे संगवारी हो, एमन देखत हे टॉप्स वगैरह, ए दे कान के मस्त मस्त हे, देखा संगवारी। ए दे, यहू छाटे लागत हे एकर मन बर, ए दे। ओ हमन, हाँ, फुल मजा आत ना शिवम? देखा संगवारी हो, ये बहन है ना, रस्सी के बल, मतलब, पूरा यहाँ, वहाँ, यहाँ से पूरा वहाँ। चश्मा लेवा संगवारी हो, चुलबुल हा लगा लगा के देखत, भारी स्टाइल मारत। ए संगवारी हो, अभी चश्मा लेवत हे। ए दे संगवारी, यहू चश्मा लहा के देखत रहिस। ए दे सब कोई लेवत हे, सब कोई छांटत रहिस हवय। ए दे देखा संगवारी हो, चश्मा दुकान में गे रहेन हमन ह त ज्योति ल पूछथंव त महू लहां कहात रहिस हे। ए दे चुलबुल तो पूरा लगा लगा के देखत रहिस, कई ठो लगा के देखिस संगवारी हो, फिर लास्ट में काला पसंद करिस ओहा, देखहू वीडियो मा। ए दे यहू एला पसंद करिस हवय। भीड़ हे संगवारी हो, ए दे देखा, ए दे। ए मेर फोटो शूट करवात सब, ए दे। ए दे। सेल्फी पॉइंट हे संगवारी हो। ए दे देखा, रंग बिरंग के स्टॉल लगे लगे हे। पर्स मेर आगे संगवारी हो, ए दे। हर जगह पर्स म जावत हे मन। एक से एक कलर मा लोअर, एक से एक कलर मा चड्डा। तो जल्दी जल्दी आहू, जल्दी जल्दी पाहू, कम कम रेट मा ले जाहू। देखे के कोई पैसा नहीं है, देखे के कोई चार्ज नहीं है। वाह रे कलर, वाह रे डिजाइन। सेल लगे संगवारी हो, ए मेरन देखा, ए दे। एक से एक कलर मा शर्ट, एक से एक कलर मा जींस, एक से एक कलर मा जींस। ये हाथ पापा घलो काय काय देखत। लइका मन के चड्डा, सियान मन के चड्डा, लइका मन तो ये करे मन शिवम बर अतना टी शर्ट छांटत हे, अतना टी शर्ट छांटत हे, एको ठन पसंद नहीं आवत हे। ए दे संगवारी हो, इकर मन के छटइल तो ए दे संगवारी हो, ये कपड़ा वाले दुकान में ना सेल लगे रहिस हवय, हरमाल वाले। ए दे यहाँ भी हमन गे रहे हन। अच्छी गोदना गोदवावत हे। ए दे संगवारी हो, एकरा चाची ह गोदवात रहिस गोदना, मोला डर लगत रहिस हे, हमन गोदवाबो कहत रहेन, लेकिन ओह मोला दर्द दत हे अइसे कहिस, त हमन डर के मारे नइ गोदवावन अइसे कहिन संगवारी हो। हमर चाची बस गोदवाइस हे, चुलबुल अउ मैं गोदवाबो कहत रहेन, त नइ गोदवाए हन। ओकर आवाज सुन के हमन ला डर लाग गिस संगवारी हो। बजथे ना जब मशीन चालू करथे गोदे के, त ओकरे सेती हमन नइ गोदवान कहिके ओमेर ले चल देन संगवारी हो, चाची बस गोदवाइस हे। सुंदर दिखत ना, देखा संगवारी, एकदम सुंदर सुंदर टेडी बियर हे। अब हमन घूम डरेन बहुत। नान नान लइका मन के सुंदर सुंदर खिलौना आए रिहिस संगवारी हो, ये देखा। अब ये दे ओखरा वगैरह बेचावत संगवारी हो। अब इही लास्ट रिहिस हे, फिर हमन मन के मेला घुमई ह, फिर घर गए संगवारी हो। एकर बाद सीधा शिवम चिल्लात सब झन ला, "चला, चला," कहिके। तो आज हमन जो मेला घूमेन ना संगवारी हो, वो हा मतलब गातापार, मतलब ग्राम गातापार में भराए रहिस हे अउ रणबौड़ दाई ऐसे करके जाने जाथे वहाँ के माता ला, त वहाँ के मेला ला रणबौड़ मेला बोलथे संगवारी हो। तो हमन वहीं के आए रहे हन, मतलब हमर गाँव के पास में ही है वो गाँव ह, गाँव से लगे हे, तब वहीं के मेला में आए रहे हन संगवारी हो। और यहाँ के मेला कौन कौन आगे हो, कमेंट करके जरूर बताहू, और नहीं आए हो तो जानत भी होहू, मतलब वो जगह ला, तो बताहू जरूर संगवारी हो। वो ह बलौदा जिला में आथे और ग्राम गातापार में हे वो, मतलब रणबौड़ जो मड़ई बोलत हूँ वहाँ। तो कौन कौन आगे हो यहाँ और कौन कौन जानत हो वहाँ के मेला ला, तो बताहू संगवारी हो। और आज के वीडियो ला यही मेर एंड करत हन। तो सब झन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।